सारे बहना ने राम राम, मेरे छोटे बड़े सारे, मेरे बच्चे, मेरे बेटे, सब ने राम राम। भाई, आज मेरे बहना ताई भाई, जिस तरह कह दें भी करमा बाई की खिचड़ी, की करमा बाई की खिचड़ी है, भी बीरबल की खिचड़ी भी सुण्या होगा और करमा बाई की भी खिचड़ी सुण्या होगा। तो आज आपां करमा बाई की खिचड़ी के बारे में भाई यो प्रसंग सुनावांगे। तो बहनों, जिस तरह मैं कथा सुनाऊँ, छोटी मोटी है, जुण सी है भाई, सारे बहनां ते भी किसी लागे है, अच्छी लागे, सुनो या ना सुनो, जुण सी बहन सुनो भाई, कमेंट जरूर करया करो और बताया करो। और चैनल ते जिसका भी बहन का आगा हो, सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। तो बहनों, आज भाई जिस तरह करमा बाई थी, तो भाई करमा बाई है ना, एक बार है ना, उसके पिताजी बाहर चले गए थे, जो शुरुआत तक कथा है। तो चले गए थे, तो है ना, वो एक दिन कहण लागे भाई बिटिया को बोलणा, भाई मैं तो देरी तै आऊँगा, भाई खाणा खुआ देगी, भाई कान्हा का ठाकुर का भाई भोग लगा देगी। तो उसने के होया भाई, जिस तरह पहले तो वो 2 दिन, 4 दिन, 5-7 दिन बाहर जांदे तो लाग जाया करदे। तो उस दिन के करा, उस लड़की ने नहा धो का करके भाई ठाकुर का भोग लगा दिया। तो जिस तरह भाई उसके पिताजी लाया करदे, पर्दा करके अर ला देंदे, कर देंदे। तो उस दिन है ना, उसने भी अपना पर्दा कर लिया अर कहंदे का भाई ठाकुर जी भोग लाओ, लाला जी भोग लाओ, ठाकुर जी भोग लाओ। तो वह लावा ही नहीं करे, नहीं रो रहा। तो उसकी एक पहर हो गया, दो पहर हो गया, तीन चार पहर हो गए। तो उसने कहा, भाई मेरे पिताजी आके मन्ने पिटेंगे, करेंगे, हे भगवान, भाई आप भोग क्यों नहीं लांदे? तो जब करमा बाई ने है ना, जब भी कान्हा ने, भगवान ने आके, ठाकुर जी ने आके, तो करमा बाई की जब उस टाइम पर खिचड़ी खाई थी, तो उस दिन के बाद तो फिर उसके पिताजी ने पूछा था, करया था, भी भगवान ने खाणा खा लिया? भी खा लिया। तो वह हर रोज ने खुआंदे करदे, और उसके पिताजी ने भी पता चल गया था, भी ठाकुर इसके हाथ का खाणा खावे हैं, करे हैं। तो उसने अपना ही नित्य नेम रख्या था। तो एक बार के होया ना, तो भी जिस तरह वह खाणा खुआंदे, खुआंदे, खुआंदे वह बूढ़ी हो गई थी। बूढ़ी हो गई थी, तो सबने न्यू पता चल गया था भी ठाकुर जी भी करमा बाई की खिचड़ी खाण आवे हैं। तो सारे जिस तरह वह जकरा करदी हर टाइम, भाई न्यू नहीं कहंदे भाई भगवान है ना, भाई कोई भी आदमी होया, भाई एक तो जिस तरह धन तो धनी हो जावे, भाई धन हो अभी दिखावा नहीं करदा, एक धनी नहीं होंदा तो भी दिखावा करण लाग जावे। जिस तरह मेरे वर्गे गंठी माला गुट्ठी पहर के दिखावा, भाई मैं धनी हूँ। और न्यू जिस तरह भी जिसती ज्ञान होवे, भाई जरूरी नहीं ज्ञान मंत्रां गेल होवे है, जरूरी नहीं भाई नहा धो के ज्ञान होवे है, भाई थाली ठा के मंदिर में जावां या कुछ करां, उसते भाई भगवान का प्रेमी होवे है। जुण सी बहन भाई जिस तरह भाई कैसे भोला ढोला रूप में, भाई सीधी सादी भावना ते जिस तरह हम भगवान को याद करांगे तो भगवान जितनी सीधी भावना ते करांगे, भाव से करांगे, प्यार से, प्रेम से करांगे ना, तो उतने भगवान आपां ने भी जल्दी प्राप्त होंगे। अगर प्राप्त नहीं होंगे तो अपने कुछ जांदा भी नहीं और अपना कुछ रंदा भी नहीं, यानी कि अपने मन ने शांति मिल जावेगी। तो उसी तरह भी वह जो है ना करमा बाई, उस ते पूछण आंदे तो वह कहंदी भी आज भगवान आए थे, आज सुभद्रा को गोदी उठा रहे थे, आज बलराम को गोदी उठा रहे थे, आज तो खाणा नहीं खा गए, आज इतना खाया, आज प्यार से खाया, आज इतनी बार बैठे, ऐसे मुंह धोया, ऐसा उनका था, ऐसे कपड़े पहन रहे थे। तो वो सारी बात बतांदे, तो वो सोचदे, भाई या तो पागल है, ऊँ कहवै है, या हवा। फिर सह सह दुनतिया की भी होण लग गया, भाई हाँ ठीक कहवै है। तो उसकी रोज जिस तरह खाणा खा के जा करदे ना, सह सह सह, जिस तरह प्रवचन की संख्या बधण लाग जा करे ना, वो बात बतांदे ना, तो उनकी संख्या बधण लाग गई। तो एक दिन है ना, उस बुढ़िया का जिस तरह गांव में तो एक संत आ गया। तो इस संत ने भी पता चल गया भाई बुढ़िया का यहाँ भाई जैसे ठाकुर जी खाणा खाण आवे हैं। तो उस टाइम पे है ना, के कहा करे भाई, जिस तरह वो खा के गए और उसने सारी बात बताई करी और तो उसने कहा, संत ने कहा, भाई ये जो ये पर जा रही है ना, जो ये आ रहे हैं ना, तो इनका जाने के बाद इनका तू मेरे ते मिलिए। तो भी करमा बाई ने तो जमा सोच होगी, भाई आज तो संत जी भी बेरा नहीं के कहेंगे, पता नहीं इतना के खोट कर दिया ना। तो फिर के करया ना, उनका जाने के बाद है ना, करमा बाई उस संत ते मिल ली। तो संत ने के कहा, भाई करमा बाई, भाई तू जिस तरह ने भोग भोग लगावै ना कान्हा का, न्यू कह आपने इस तरह भोग नहीं लगाणा। न्यू कह क्यों? न्यू कह क्योंकि, न्यू कह साधु संत है ना, सारे नहा धो के कर कर ब्रह्म मुहूर्त में भाई इस तरह भाई भोग लावै हैं, करै हैं, तो आप तो न्यू कह गलत करो हो न्यू कह। तो फिर उसने कह्या, भाई किस तरह लगाणा चाहिए? तो फिर अपणा के कहा करै, न्यू कह सवेरे भाई, जमुना में नहा के आया करै, भई तीरथ में नहाया करै, ब्रह्म मुहूर्त में, फिर घर आण के नहाया करै। भाई जिस तरह थोड़ा फिर तो न्यू कह के फिर गंदे हो जाए आंदे आंदे, फिर घर आकर नहाया कर, फिर चूल्हा लिप्या कर, अन्नपूर्णा स्तोत्र बोल्या कर, उसती सजाया कर, भाई जिस तरह न्यू मांजा धोई करया कर, और जब साफ सुथरा भोजन बनाया कर। तो भाई कर्मा बाई ने तो भाई जमा न्यू हो गया, तन तो भाई आज ताई खाणा बनाया रे और रे, तेरे तो भगवान ने न्यू कहा हो, न्यू कहा तन तो गंदा खाणा खुआ दिया, न्यू कर दिया, उसका मन में भ्रम सा पैदा कर दिया। और जिस तरह बात उती तो कह दिया था, भाई मैं तो शाम में नहा लियो हूँ, भाई मैं कुड़सी भी बड़ी उम्र होए पाछे तो फिर भी जिस तरह शुद्ध हो जावे है। तो उसने के करया, अपने उसका कहना तो वा अगले दिन नहाई धोई, तीरथ पर गई, वार हो गई, खाणा बनाया करया, भगवान का तो टेम हो गया आण का। उसने उसकी तो उस दिन खिचड़ी नहीं पकी। भगवान आए, न्यू कह हो, न्यू कहा तो माता जी ने जमा वार कर दी। और कहण लागे, माँ खाणा ल्या, हम भूखे मर गए, माँ खाणा ल्या, हम भूखे मर गए। तो आवाज देण लाग गया इनका हो का। फिर कर्मा बाई थी सोचे, भई ठाकुर जी तो आ भी गए, न्यू कह तने खाणा भी नहीं बनाया है। न्यू कह बेटा अभी लाई, अभी बना रही हूँ, अभी लाई। उती तोड़ तोड़ करके भी अपना बनाया करया रे और रे भगवान के पास ले आई। तो भगवान ने भी अपना जल्दी जल्दी खाया करया। कहण लागे भी पुजारी आ जाएगा और दरवाजा खोल लेंगे करेंगे और मैं नहीं पाऊंगे तो फिर भी थोड़ा हा बुरा लगेगा। क्यों जितने भी जो मंगला आरती होया करदी उस टाइम पर, जिस टाइम पर फिर वहाँ खा खो कर जल्दी जल्दी गए थे, इसलिए भी कर्मा बाई की खिचड़ी कहा कर वे खा कर गए और फिर जिस तरह अपना आसन पर विराजमान हुए, पुजारी ने दरवाजा खोला, दरवाजा खोला तो तोड़ तोड़ में उस दिन थोड़ी सी खिचड़ी का और रह गया उसका दाना। तो उस दिन पाछा पुजारी ने फिर जिस तरह या कहानी थोड़ी बहन और भी बड़ी है, फिर सुनाऊंगी। वो खिचड़ी का दाना रह जावा है ना, तो पुजारी देखा भी, फिर उस जिस तरह न्यू भी देखा भी कहाँ जावा है, किस जावा है, फिर न्यू भी पता चला गया था भी यो कर्मा बाई का जावा भी। तब पाछा वहाँ पर सुभद्रा बलराम और आज भी जगन्नाथपुरी में भाई वहाँ पर खिचड़ी का भोग लागे, चाहे ग्यास हो चाहे कुछ भी। न्यू कहे भाई, भगवान के लिए तो भाई कोई वो नहीं है, भाई मनुष्य के लिए निषेध है भाई, ग्यास के दिन भाई खिचड़ी या चौल खाना। और वहाँ पर तो एकादशी को भी खिचड़ी का ही भोग लागे है। भाई न्यू कह दे भी अनाज में भी ग्यास के दिन है ना, तो भी जैसे पाप आके बैठ जावे, वहाँ पर फल आ रहा है। जिस तरह मैंने एकादशी की कहानी में यह बात पहले भी बता रखी है, अगर अपने पर पूरा व्रत नहीं रह जाता ना, तो आप फल जल ये ले लिया कर लिया, जरूरी कोनी है। तभी आप भी जिस तरह न्यू पूरा दिन रह कर करके उस ढाल भी रह सका और भगवान के पास, भगवान की बात, भगवान के में अपन वो दिन बिता दा, तो अपना उस दिन एकादशी के ढाल लागे। तो बहनों, ये कर्मा बाई की खिचड़ी इतनी ही सुनाऊंगी और फिर बताऊंगी। तो बहनों, राम राम। छह घड़े अमृत के भरे, दो कहण के आली के, दो सुनने वाले के, दो कृष्ण भगवान के, बलराम सुभद्रा के। तो जगन्नाथपुरी की जय हो। भी बहनों, अच्छी लगी तो शेयर, सब्सक्राइब, लाइक करियो सारे बहनों ने। राम राम।